हाल साईं, मुंहिंजो नालो सिया चावला आहे। मां तीरथ बाई कलाचंद स्कूल जे चौथे दर्जे में पढ़ती आहियां। अॼु मूंखे तव्हांखे पंहिंजी सिंधी भाषा में हिकु अखाणी सुणाइण जो सुनहरो मौक़ो मिलियो आहे। मुंहिंजी अखाणी जो नालो बकबकी कुनी आहे। हिकु तालाब में हिकु कुनिया रहंदी हुई। कुनीअ जी ॿिनि हंसनि पखियुनि सां दोस्ती हूंदी हुई। टई हिक ॿिए जे दुख सुख में कमु ईंदा हुया। हिकु साल तालाब वारे इलाइक़े में बारिश न पवण जे कारण तालाब जो पाणी सुकण लॻो। हालत अहिड़ी अची थी जो कुनीअ पंहिंजे ॿिनि हंसनि पखियुनि सां मदद वठण जो वीचार कयो। कुनीअ उन्हनि खे ॿुधायो कि इहो तालाब जो पाणी कुझु ई ॾींहं में सुकी वेंदो। पाणीअ जे अणहूंदे सभु संदसि प्राण उॾामी वेंदा। हंसनि चयो, असां तुंहिंजी कहिड़ी मदद करे सघंदा आहियूं? कुनीअ चयो, नोड़ीअ या काठीअ जो टुकर ॻोल्हे अचो। हुन नोड़ीअ या काठीअ खे मज़बूती सां पंहिंजी छवींग में पकड़जो और मां पंहिंजी बात सां नोड़ीअ या काठीअ जे विच वारे हिसे में लटकी पवंदसि। ऐं मूंखे अहिड़े तालाब में वठी हलो जिते भरपूर पाणी हुजे। कुनीअ जी ॻाल्हि सुनी करे ॿई हंस खिलण लॻा। हंस चवनि पिया, असां अहिड़ी ई जॻह जो बंदोबस्तु कंदासीं, पर असांखे हिकु ॻाल्हि जो डपु आहे। कुनीअ पुछियो, कहिड़ी ॻाल्हि जो डपु आहे? हंसनि चयो, तोखे ॾाढो ॻाल्हाइण जी आदत आहे। जॾहिं असां तोखे वठी करे उॾामण लॻंदासीं तॾहिं माण्हू तरह तरह जी ॻाल्हियूं मनाईंदा और तो ते खिलंदा त तोखे ॾाढो गुस्सो ईंदो और तूं सहन न करे सघंदी। इन जे लाइ तूं पंहिंजो वात खोले छॾंदी, अधड़ाम सां हेठि किरी पवी मरी वेंदी। कुनीअ चयो, न मां पंहिंजो वात न खोलींदमि। हंस कुनीअ जी योजना सुनी करे उनखे तालाब तक पहुचाइण लाइ उॾामण लॻा। उन्ही मौजूद नज़ारे खे ॾिसी करे माण्हू तरह तरह जूं ॻाल्हियूं मनाइनि पिया और हुन ते खिलनि पिया। त कुनीअ खे ॾाढो गुस्सो अचे पियो। कुनीअ चयो, कुनीअ पंहिंजो वात खोले छॾियो और धड़ाम सां हेठि किरी पवी मरी वई। नसीहत, दुखे वक़्त में पंहिंजे चवण जी ॻाल्हि मञणी खपे।